कि 6 गो अभिनेता निभा चुकल बाड़े औरत के किरदार देख के पहचान ना पाई। नमस्कार, हमार नाम नेहा है, रउआ भोजपुरिया चस्का देख रहल बानी। आज के वीडियो में हम रउआ के बताए कुछ ऐसन हीरो के बारे में जे फिल्मन में औरत के किरदार निभौले बाड़े। सबसे मुश्किल काम होला एगो मर्द के पर्दा पर औरत बनल, लेकिन भोजपुरी में कई गो ऐसन कलाकार बाड़े जे फिल्मन में औरत के किरदार बहुते नीमन से निभौले बाड़े। सबसे पहल का नाम बा भोजपुरी सिनेमा के जुबली स्टार दिनेश लाल यादव निरहुआ के। बता दी कि दिनेश लाल निरहुआ कई गो फिल्मन में औरत के किरदार निभा चुकल बाड़े। वहाँ के नाच बैजू नाच में औरत के किरदार निभौले रहनी और ये किरदार लोगन के काफी पसंद आयल रहे। खेसारी लाल यादव की औरत के किरदार बहुते नीमन निभौले रहनी। खेसारी जब पर्दा पर औरत के लुक में आवेनी तो वहाँ के क्यों पहचान ना पावेला और इन लोगन में खूबे मनोरंजन करावेनी। अब नाम बा प्रदीप पांडे चिंटू के। प्रदीप पांडे चिंटू भी औरत के बहुते बढ़िया किरदार निभौले रहले। बता दी कि प्रदीप पांडे चिंटू फिल्म दुलारा में औरत के किरदार निभौले रहले और ये अपना औरत वाला झलक से लोगन के झुमा देले रहनी। चिंटू के औरत वाला किरदार के देख के लोग खूब सीटी बजौले भी रहे। अब नाम बा पावर स्टार पवन सिंह के। भोजपुरी सिनेमा के पावर स्टार पवन सिंह भी औरत के वेश में फिल्मन में दिखाई दे चुकल बानी। पवन सिंह के जब वहाँ के चाहे वाला लड़की के रोल में देखलस तो यकीन ना होत रहे कि वो औरत के रूप में इतना अच्छा लगी हन। अब नाम बा अभिनेता अवधेश मिश्रा के। भोजपुरी के दिग्गज अभिनेता अवधेश मिश्रा के वैसे रहुआ फिल्मन में पिता के या फिर चाचा के रोल में देखले होके, लेकिन भोजपुरी फिल्म ज्वाला में वो औरत के किरदार निभौले रहले। अब नाम बा अभिनेता रवि किशन के। अच्छा, अब बात भोजपुरी के अभिनेता रवि किशन के अगर ना कही जाओ तो ये ना इंसाफी हो जाए। बता दी कि भोजपुरी फिल्मन के अभिनेता रवि किशन बुलेट राजा में औरत के किरदार निभौले बाड़े और यहाँ के औरत वाला किरदार लोगन के काफी पसंद आयल रहे। तो यही तरह भोजपुरी सिनेमा में कई गो अभिनेता औरत के किरदार निभा के दर्शक लोगन की हंसी ठहाका और मनोरंजन के भरपूर मौका देले बाड़न। इस सब कलाकारन की अदाकारी सच में काबिले तारीफ बा। आशा करत बानी कि रउआ के ये जानकारी पसंद आयल हुई। अगर रउआ के भी वीडियो पसंद आयल हुई तो लाइक करी, शेयर करी और हमनी के चैनल भोजपुरिया चस्का के सब्सक्राइब करी। नमस्कार।